जोहार दादा, जोहार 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 जोहार। तो तनी के आदिवासी प्रोडक्शन से एक भांगनी पूछबो हो, भांगनी माने प्रश्न रकम। तो स्त्री और पुरुष के सबसे डांगर सुख की लगे बोलते हो दादा? डांगर से स्त्री और पुरुष के सबसे डांगर सुख की लगे? नहीं पर उन्हें बोला तो नहीं पर माने बुझ पाले ना प्रश्नटा। যেরকম आदिवासी में बोलल मोटा और माइकी, मोटा और माइकी के सबसे डांगर सुख की लगे? नहीं पारबो। तुই बोलतो? नहीं पार। नहीं पारबे। তুই शादी करिस? তুই शादी करिस? नहीं। नहीं करिस। তুই? তুই शादी नहीं करिस, দুজন করিস গা গা। তো তনি দুজন शादी करिस, ई शादी नहीं करिस। तो ठीक है, तनी दुजन तो बोले पारबे तबे। ऐसा पारबे तो बोले। तो মই নাই करला माने ई करला। ई करिस। ना। एक तो पूरा है। स्त्री और पुरुष के सबसे डांगर सुख बहुत भाल बात लगे, खराब बात नहीं लगे ना। तो की लगे स्त्री और पुरुष के सबसे डांगर सुख की लगे? शादी करी যদি এটা তো বলেক লাগি না তো জমিন। হ্যাঁ মাটি মাটি নিজের ছুয়া হয় নাকি? হ্যাঁ নিজের ছুয়া, নিজের ছুয়া অলপ মানে আরো অলপ ভাল से বহলাই के बोल, लाइन में चल जाए 90% हो जाए। নিজের বেটা বেটি মানে হলে একটা নিজের সুখ ভাল से হইলা। सबसे डांगर सुख लगे संतान सुख। हाँ এটা हाँ। माने ভাল से बोलक नहीं यार। हाँ ठीक है, तो सबसे डांगर लगे संतान सुख, एकेर से डांगर सुख कोनो नहीं लगे। नहीं लगे। सबसे डांगर सुख लगे একটা माई बाप के जे डांगर सुख लगे একটা संतान सुखটা मोटा माइकी के आदिवासी में और बोले से स्त्री पुरुष के, स्त्री और पुरुष के सबसे डांगर सुख लगे संतान सुख। संतान सुख। तो ठीक है, ভাল লাগলে मिलके तोनी से। ভাল লাগলে तो फिर मिलबो ना? फिर मिलबो। तो ई दादा बोले पारले तो ई दादा के एक आदिवासी गामछा दिखे हमनी पुरस्कृत करबो, उत्तर देख पारले सबसे डांगर सुख संतान सुख। तो ई उपलक्ष्य में हमनी दादा के आदिवासी गामछा दिखे पुरस्कृत करसी। जोहार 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 जोहार। तो तोनी के आदिवासी प्रोडक्शन से एक भांगनी पूछबो বা प्रश्न भी बुझे पारिस যার জনটা সুবিধা হইল। तो माई बाप के जीवन केखन सफल হইলা? बुढ़ा बुढ़ी है ना सकन पेचे। তুই বলতো দাদা, माई बाप के जीवन केखन सफल হইলা? थोड़ा सा चेक दे। माई बाप के जीवन केखन सफल যখন ঘরে ভাল চলবে, চলেক লাগে, বেটা বেটি মানে हर समय साथ देख লাগে, সকন সফলতা হইতে পারি নাকি? আর তুমি বহলাইকে বল। কি বলবো কই তো হই নাকি? তুই বল, মাই বাপকের জীবন এখন সফল হইলা? এখন তোকে জন্ম দিলে তোর মাই বাপ, তোর মাই বাপকের জীবন কিরকম সফল হয়, কেখন সফল হয়? কিরকম সফল মানে মা বাপকে না এখন জন্ম দিলে हमनी के माँ बाप के ভাল से देखे लगी, তার পিছে সফলতা হয় নাকি? আর টুকুন নাই পারবে? थोड़ा नहीं पारबो নাকি? 20% হয়, 80% बाकी है। तो भी तो एक दिन माई बाप হবে शादी करके। हाँ तो इला बात तो सीखे लगी लगी ना, खाली खाली पीली डांगर होली शादी करली उरकम में तो नहीं है। नहीं बात गला सीखे लगी ज्ञान के बात गला इला स्कूल में नहीं पुआइला पवाइला नहीं पवाइला। तो इगला बहुत इम्पोर्टेंट लगे संसार में। तो माई बाप के जीवन केखन सफल हो जाए? একটা माई बाप इतना कष्ट करके छुआ पुता के निजे नहीं खाई के छुआ पुता के खियाई के डांगर करेल, तकर যদি जीवन सफल नहीं होल का फायदा होले छुआ जन्म करके? फायदा होले नहीं होले ना। तो are बाढ़क नहीं पारबे कोनो बाढ़क नहीं पारबो নি। ठीक है, ভাল লাগলে मिलके फिर मिलबो। जोहार जोहार जोहार। একটা প্রশ্ন পুছবো। तो माई बाप के जीवन केখন सफल হইলা? माई बाप के सकल कখন জীবন ভালো হই মানে ছুয়া গিলা এখন বড় হবেন হইলে ওই সব করবেন নাই। মাই বাপ के জীবন কেখন সফল হইলা? এটা তো নাই পারবো এখন बताई। शादी करिस ना? हाँ। छुआ पुता है? हाँ। तो तोर भी माई बाप रहे? हाँ। तो तोर माई बाप के केखन जीवन सफल होले? सफल होले এখন 20 বছর মান হয়ে গেলে। सफल माने बुझिस ना, जीवन में सफल पावा बुझिस ना? हाँ हाँ। एन तोर छुआ पुता कितना साल के रहे? मोर छुआ है ना एक 20 बछर के रहे। आरो? एक 18 साल के रहे। हाँ। तो तोहनी এখন माई बाप आहिस, तोर बुढ़िया भी है। हाँ। तो तोहनी माई बाप लागिस छुआटा के। हाँ। तोहनी के जीवन केखन सफल होई? हमनी के जीवन केखन सफल होई? हाँ, केखन सफल होई? उ छुआटा के तो तोहनी माई बाप है 20 बछर के। तो এখন বলতো तोहनी के जीवन केखन सफल होई? ताते बुझेक नहीं पारली मोई। नहीं पारले तो बुझेक लागी न अगला बात। खाली शादी कर ली नहीं होई न। आ छुआ पुता जन्म दिले, ये ज्ञान भी जरूरत है संसार में। आए कि नहीं है? आए। तो ठीक है, तोहनी से मिलके भल लगल, फिर मिलबो। जोहार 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 जोहार। तो तोहनी के आदिवासी प्रोडक्शन से একটা प्रश्न বলবো हो, माई बाप के जीवन केखन सफल होइले? যখন বুড়া বুড়ি হয়ে যায় না, আর অনেকে ইতি शादी বিয়া कर दे ना, তখন माई बाप के जीवन सफल হয়ে যায়। তো যখন ডাঙর হবে তোকে माई बाप शादी বিয়া করাই দি, তখন माई बाप के जीवन सफल হয়। হ্যাঁ, তুই বলতো माई बाप के जीवन केखन सफल হইলা? हानि के जन्माय ना से কোন हानि डांगर হইলা, से কোন माई बाप के जीवन सफल হইলা। माई बाप जन्म दिले तोहनी যখন ডাঙর হবে तो माई बाप के जीवन सफल हो जाए? ना, माँ बाप के हानि एती, माँ बाप के हानि हानि देखबो, बुढ़ा बुढ़ी হলে देखभाल करबो, ओই खातिर हानि के জন্মায় না, আর ডাঙর হলে ওহেটা হান্দের সফল সফল হয়। হ্যাঁ। তুই বলতো অলপ মায়া, माई बाप के जीवन केखन सफल হইলা? নাই পারু। তুই? মই তো আর কি বলো, माई बाप के जीवन केखन सफल হইলা? হ্যাঁ, माई बाप के जीवन केखन सफल হইলা? কখন বাধা নাই পারবে জান। নাই পারবে? নাই। তো জানেক লাগি না माई बाप তোকে জন্ম কইরে, माई बाप के जीवन सफल करे खातिर তোকে জন্ম কইরে। হ্যাঁ, न काहे जन्म कइरे? सपन सफल करले। सपन নাই, जीवन जीवन सफल करे। केखन माने मोह बाता के नहीं पारे तो। नहीं पारबे? नहीं। ठीक है, हमनी फिर मिलबो। जोहार। हमनी के माई बाप के केखन जीवन सफल होल? हमनी के पढ़ा लिखा कर के डांगर आदमी बनालक, डांगर आदमी बन के हमनी यदि माई बाप के देखभाल नहीं करबो तो माई बाप के जीवन सफल होई? जीवन सफल होई? नहीं। नहीं होई। हमनी आज पढ़ा लिखा करके भाल संस्कार सिखालक माई बाप, संस्कार सिखाए के भी যদি डांगर हो के हमनी उगला पालन नहीं करबो, माई बाप के बात नहीं सुनबो तो माई बाप के जीवन सफल होई? नहीं। नहीं होई। जीवन सफल होई? नहीं होई। तो हर बात माई बाप के देखभाल करे, माई बाप जोनटा बात बोली उ बात के पालन करे। जखन हमनी माई बाप के सब बात सुन के और माई बाप के देखभाल करबो तो हमनी के माई बाप के जीवन सफल होई। ठीक है? हाँ। माई बाप के सब बात सुन के यदि हमनी चलबो तो माई बाप के जीवन सफल होई ना? होई ना? तो ऐसे माई बाप के सब बात सुनबे ना? ठीक है? भाल से स्कूल पढ़बे सब दिन। हाँ, भाल से स्कूल पढ़ाते स्कूल पढ़बे जीवन सफल होई। माई बाप के जोनटा बात बोली उ बात गिला सुनबे तबे माई बाप के जीवन सफल होई। ठीक है? হয় না? তো এটা লাগে माई बाप के जीवन तখন सफल होल যখন छुआ पुता के पढ़ा लिखा के डांगर आदमी बनायल और भाल संस्कार में छुआ पुता चलेल, माई बाप के हर बात सुनल, तখন माई बाप के जीवन सफल होल। बुझ पाले? तबे आज खातिर इतना ही होय प्रोग्राम। तो आज खातिर सबको के जोहार। चारों किनारे नगेड़ा छोटो मोटो यंगे न चारों किनारे नगेड़ा नगेड़ा गजड़ा गजड़ा रे बजड़ा गा यार भला नगेड़ा गजड़ा गजड़ा रे बजड़ा।